त चलो रे, एक ठन सवाल पूछत हों, तेला सबो कोई बताहू, ठीक हे? हाँ सर, पूछ ना सर, पूछ, पूछ, पूछ। एक साल में कतना रात्रि होथे, तेला बताओ। हाँ, मैं बतात हों ना सर, एक साल में ना सर, 10 रात्रि होथे। वो कइसे होही रे? 9 दिन के नवरात्रि, एक दिन के शिवरात्रि, होगे 10 रात्रि। अच्छा। त संगवारी हो, जे वीडियो देखत हो ते कमेंट करके बताहू एकर आंसर का हरे तेला, ठीक हे? हाँ ठीक हे, बताओ कमेंट में का हरे तेला। देखो बेटा, तुंहर मन के एग्जाम अब खतम होने वाला हे। अब ओकर बाद कॉलेज में सब अपन अपन, जहाँ तुंहर मन के पढ़े के मन हे, वहाँ कॉलेज में चल दो। त ना, तुमन ह मोला अपन दोस्त समझ के अपन सबो बात ला शेयर कर सकथो, ठीक हे? अपन दोस्त समझो, आज मैं तुंहर मन के कोई सर वर नो हरों, ठीक हे? चलो, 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 बोलो। सर, त तें ओ दिन प्रीति मैडम सन लैब में का करत रहे सर? वो लैब में ना हमन हा सैंपल देखत रहे हन, समझ गेस? अच्छा। त चलो अब एला छोड़ो। हाँ, त चलो एला बताओ कि पेपर के बाद कहाँ-कहाँ घूमे ल जाहू, तेला बताओ तुमन हा। सेटिंग पारा जाबो। कोने बे साले सेटिंग पारा वाले हा? बस, कोई एती तेती कोई नहीं जाना है, बता देत हों। सर, मैं हा ना तोर बेटी ल धर के चोखापाली जाहूँ सोचे हों। अबे, बे साले तोतरा, नाम ला बने से ले ले रे। चोखापाली नो हरे ओहा, ऊंचापाली हरे। सर, झुर्रू को ना आप समझा दो, मेरे पास ना वो रात बिकाल के मैसेज करता है झुर्रू। कइसे रे झुर्रू, काबर मैसेज करथस बे ओकर कर रात बिकाल के? हाँ सर, त ते भी हा ना ए टूरी ल समझा दे। डीपी में देखबे त कैटरीना कैफ टाइप दिखत रही, अउ सामने में देखबे त रानू मंडल। त कोन धोखा नहीं खाही सर, अइसने में ले बता, ओरिजिनल फिल्टर वाले फोटो रखे कर टूरी, बता दे हों, रानू मंडल। तो डीपी ला ना तोरे हिसाब से रखे कर वो, तभे मैसेज नहीं करे, नहीं त मैं भी भोरहा खा गे रहेंव एक दिन। सर, अगर ते मोर इंग्लिश ला बने से पढ़ाए रहतेस ना सर, त मोरो गर्लफ्रेंड रहतिस आज। का होगे तबे तोर इंग्लिश ला रे? का होगे कथस सर? टूरी मन मोर डीपी ल देख के क्यूट कहिके भेजथे, त मैं हा कुत्ता काट कहिके मैं भी बक देंव। अरे, ले, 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 मैं जावत हों, ठीक हे? अब तुमन बने से पढ़ाई करो भाई। हाँ, बाय।